पल्लवलसरसीरुहनारिकेण भूगद्रुमादिषु मनोहरबालिकानाम् आवादिनन्दमनिरः सह दिव्यगन्धैः शेषाद्रिजयगणविभो सुप्रभातम् उन्मील्यनेत्रयुगमुक्तमपञ्जरस्थाः पात्रावशिष्टकदलीफलपादसारि भुक्त्वा सलीलमधकेलिशुकाः पठन्ति शेषाद्रिजयगणविभो तव सुप्रभातम् तन्त्री प्रकर्षमधुरस्वनजाभिपञ्च गायत्यनन्तचरितम् तव नारदोऽपि भाषा समग्रमधकृत्करचाररम्यम् शेषाद्रिजयगणविभो तव सुप्रभातम् भृङ्गावलीचमकरन्दरसानुविद्धशङ्कारगीतनिरदैः सह देवराज निर्यात्युपान्तसरसीकमनोदरेभ्यः शेषाद्रिजयगणविभो तव सुप्रभातम् योषागणेन वरदध्निमत्स्यमाने घोषालजेडुदधिमन्थनतीव्रघोषाः रोषात्कलिम् विदधतेकगुहश्च कुम्भाः शेषाद्रिजयगणविभो तव सुप्रभातम् पद्मे समित्रसुरपत्रगतालिवर्गाः हर्तुम् श्रियम् कुवरजस्य निजाङ्गलक्ष्म्या भेदीनिनादमिमपि प्रतितीव्रादम् शेषाद्रिजयगणविभो तव सुप्रभातम् श्रीमन्नभीष्टवरदाखिललोकबन्धो श्रीनिवास जगदेकदजैकसिन्धो श्रीदेवतागृहभुजान्तरदिव्यमूर्ते श्रीवेङ्कटाचलपदे तव सुप्रभातम् श्रीस्वामि पुष्करनिका प्रभनिर्मलाङ्गाः श्रेयार्चिनो हरविरिञ्चि सनन्दराज्याः द्वारे वसन्ति वरवेत्रहरोत्तमाङ्गाः श्रीवेङ्कटाचलपदे तव सुप्रभातम् श्रीजयदीनगरुडाचलवेङ्कटाद्रिनारायणाद्रिवृषभाद्रिवृषाद्रिमुख्याम् आख्यान् त्वदीयवसतेन निसम्वदन्ति श्रीवेङ्कटाचलपदे तव सुप्रभातम् सेवापरा शिवसुरेश कृशानुधर्मरक्षोऽम्बुनाथोपमानधराधिनाथाः बद्धाञ्जलिप्रविलसन्निधशीर्षदेशाः श्रीवेङ्कटाचलपदे तव सुप्रभातम् धरणीकृते विहगराजमृगाधिराजनागाधिराज गजराज हजाधिराजाः स्वस्वाधिकारमहिमाधिगमर्थयन्ते श्रीवेङ्कटाचलपदे तव सुप्रभातम् सुहृद्येन्दुभौमुदमात्पदिकाव्यसौरिस्पर्भानुकेतुदिभिडः परिषत्प्रदानाः त्वद्दासदासजरमापदिदासदासाः श्रीवेङ्कटाचलपदे तव सुप्रभातम् त्वत्पादधूलिभरितस्फुलितोत्तमाङ्गाः स्वर्गापवर्गनिरपेक्षनिदान्तरङ्गाः कल्पागमाकलनजाकुलताम् लभन्ते श्रीवेङ्कटाचलपदे तव सुप्रभातम् त्वद्गोपुराग्रशिखराणि निरीक्षमाणाः स्वर्गापवर्गपदवीम् परमाम् सृजन्तः मर्त्या मनुष्यभुवने मतिमाश्रयन्ते श्रीवेङ्कटाचलपदे तव सुप्रभातम् श्रीभूमिनाजगदजादिगुणामृताब्धे देवाधिदेव जगदेकशरण्यमूर्ते श्रीमन्ननन्तगरुडादिभिरर्चिताङ्घ्रे श्रीवेङ्कटाचलपदे तव सुप्रभातम् श्रीपद्मनाभपुरुषोत्तमवासुदेव वैकुण्ठमाधव जनार्दनचक्रवाणे श्रीवत्सजिन्नशरणागतपारिजात श्रीवेङ्कटाचलपदे तव सुप्रभातम् कन्दर्पदर्पहरसुन्दरदिव्यमूर्ते कान्ताकुजाम्बुरुहकुट्मललोलदृष्टे कल्याणनिर्मलगुणाकरदिव्यकीर्ते श्रीवेङ्कटाचलपदे
तव सुप्रभातम् मीनाकृते कमठकोर नृसिंहवर्णिन् स्वामिन् परस्पतनबोधन रामचन्द्र शरामयसुनन्दन कल्किरूप श्रीवेङ्कटाचलपदे तव सुप्रभातम् भास्वानुदेति विगतानि सरोरुहाणि सम्पूरयन्ति हृदैः ककुभो विहङ्गाः श्रीवैष्णवाः सततमर्चितमङ्गलास्ते धामाश्रयन्ति तव वेङ्कटसुप्रभातम् ब्रह्मादयस्वरवराः समहृदयस्ते सन्तः सनन्दनमुखास्तवयोगिवर्याः धामान्तिके तव हि मङ्गलवस्तुहस्ताः श्रीवेङ्कटाचलपदे तव सुप्रभातम् लक्ष्मीनिवासनिरवद्यगुणैकसिन्धो संसारसागरसमुत्तरणैकसेतो वेदान्तवेद्यनिजवैभवभक्तभोग्य श्रीवेङ्कटाचलपदे तव सुप्रभातम् श्रीशेषशैलसुनिकेतन दिव्यमूर्ते नारायणाच्युत हरे नलिनायताक्ष लीलाकटाक्ष परिरक्षित सर्वलोक श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् విశ్వరూప సందర్శనం గర్భాలయంలో శుద్ధి చేయడం కోసం పవిత్ర ఆకాశగంగా జలాన్ని తీసుకువెడుతున్న అర్చకుడు హోమాల సేవకై పూలు తులసీ దళాలు తెస్తున్న అర్చక స్వాములు స్వామివారికి తిరువారాధనం కావించి మంత్రపూర్వకంగా పుష్పమాలతో అలంకరించడం ఈ సేవలోని విశేషం. శ్రీనిపదావిచక్రమే విష్ణుర్గోపాదాభ్యః తతో ధర్మాణి ధారయన్నే విష్ణాః కర్మాణి పశ్యదయతో ప్రదాని పస్పశే ఇంద్రస్య యుజ్యస్సఖా తద్విష్ణోః పరమం పదకం తదా పశ్యంతి సూరజः దివీవ చక్షుడా తదం तद्विप्रासो विभञ्जमाजा विभागम् हस्तविन्धते विष्णार्यत्परमम् पदम् हरिः ओम् சாதித்தருளாய் கரவகள் பின்றென்று காணும் சேர்ந்தும்போம் அறிவொன்றுமில்லாதவாய்ப்புலத்து உந்தன்மை பிறவி பெருந்தனை புண்ணியம் யாமுடையோம் உறவொன்றுமில்லாத கோவிந்தா உந்தன்னோடுறவேல் நமக்கின் ஒழிக்க ஒழியாது அறியாத பிள்ளைகளோ மன்பினால் உந்தன்னை சிறுபேர் அழைத்தனவும் சீரி அருளாதே இறைவா நீதாராய் வரை ஏலோரெம்பாவாய் ஹரி ஓம். బంగారు వాకిలిలో కొలువు మూర్తికి పంచాంగ శ్రవణం. శుక్రవారం 1 సప్తమి 54/6 మూలం నక్షత్రం 7:46 అధిగంట నామజాతం 34/26 తైతులాగరణం 1-11. క్రిందటి రోజున రాబడి లెక్కలు ఈ స్వామివారికి నివేదిస్తున్నారు. స్వామివారికి నిత్యం 2 మార్లు అర్చన జరుగుతుంది. ఓం విమరాజ్య సంప్రదాయ నమః, ఓం జగత్కుటుంబజనిత్యే నమః, ఓం రక్షకాయ నమః, ఓం కామితప్రదాయ నమః, ఓం అవస్థాత్రయంత్రే నమః, ఓం విశ్వతేజస్వరూపవతే నమః, ఓం జ్ఞప్తయ నమః, ఓం జ్ఞేయాయ నమః, ఓం జ్ఞానగమ్యాయ నమః, ఓం జ్ఞానాతీతాయ నమః, ఓం సురాధికాయ నమః, ఓం బ్రహ్మాండాంతర్బహిర్వ్యాప్తాయ నమః, ఓం వెంకటాద్రిగదాధరాయ నమః, ఓం లక్ష్మీ వెంకటేశార్పణమస్తు. ఓం కరణం పవిత్రం విదదం పురాణం తేన భూతస్తరతి దుష్కృతాని తేన పవిత్రేణ శుద్ధేన భూతాః అధిపాత్మానమరాజిం